नते कबे से चिल्लात नहीं कि आओ रे का दिन कहाँ ई परा जता ई लइका हमरा त बुझाइते नहीं के मन त करता के पकड़ के ऊ मार मारी न मोली के मार बस का थिराइए जेबे करतस हैं चाह के मछली बनवाई हस लेकिन खाए के बेरा पर दादिए मर लगे लेकर हैं वो सोनवा में से फिर आई बुढ़िया ओकर ददिया आई बस रे हैं एकदम माथा खराब करके रख दे का हो कने बाप रे बाप मछली बनल बा ना। हाँ ये बचिया मछली बना हमरा से दूर रह कने वा काहे जी तार सास जाते बोल बम का हो गइल सास जाता बोल बम तो आ ये कन्या तार सास जाते बोल बम तो तार सास जाते बोल बम तो जाए द हम काहेला तू मछली में ठेकबू ऐसे ना खराबी होखेला हमनी त भोर सावन खाई ना जाहो कन्या मा जाना तड़ू सावनी में त माजा बा सस्ता बना 40 रुपए किलो बाटे हो आराम से 2 किलो 80 रुपया के लेकर चले नहीं हजार देख के तब हमरो मन करता कि तनी खा लेती। आई दादा आहो तब का देख जेकर मन हृदय मांग देलस कन्या मा ओकरा खा लेवे के चाहिए। हाँ दीदी जी ठीक है कहता नहीं दिन दीदी जी तनी से एक पीस हम खा लेती ले जाके घरा में आए दिन एक पीस हमरो के कहम मत पर कैसे जानी खा लेता नहीं हम ना जाइम बाबा धाम हमारा घर के सास हमार मरद रोज जाता मन जा अच्छा हां देवरा पीस दिन बोल दे दी जौन रोरा के बुझाता कोनो कॉमन पीसम दी हो तार कॉमन पसंद हटे कन्या देख जेकर मन दिल जवना में लागेला ना दीदी हां वो दीदी पोछी हां अच्छा रुका दे तने धरा जानते नहीं दीदी जी रौरा बनाई ना तो बड़ी सुंदर बनाई ना ये कन्या जाना तड़ू हमरा कोलनी ना देत रहन जा मुखिया जी ओनी तो हम कहनी ना कि ए मुखिया जी हमरा घर रउआ कहियो आके तो देखी तो कहत ना कि का बात बाटे हम कहली पहले आइम तबे ना रउआ बताइम हम आ कन्या मा ओइला हमन उहे एकदम खसी के मीट बनवनी ह खर्चा भइल लेकिन कॉलोनी में हमके नाम दे देला हवन आ जाना तड़ू कॉलोनिया मिल गइल हट यही से ना घर बनैले रही सब कोई भकुआइए गइल के आखिर कहां से एकरा पैसा खाली खसिए पर कॉलोनी मिल गया कुछ ना देनी ना घूसो ना लागल ह कहत बन कि एक कन्या लेकिन कुछ कह तारा हाथ में त एकदम जादू बा खइले के साथे हमरा बुझाए लगा के लागत आखिर वो एक पीस मछली बनैले बानी हां आउ लेबू का ना अब तने ढेर बा ना त ढेर लेके जाइम न त खाए में पकड़ लिगन त लगियन जा मारे अच्छा जा बाबा हम जाए दी है महादेव जी मन ललचियाता हो विश्वनाथ जी स्वामी जी ए कन्या जाना तड़ू न शंकर जी और भंगी हमन आए उ सब गांजा दारू भांग मुर्गा मछली सब खालन पिए न ओकरा में का लागल बा का जानी गांजा या भांग के त सुनले बानी मछली मुर्गा के नहीं सुनले अच्छा अथी कोलकाता जाता तनी ओइ जगहवा ओ का खोसिया बकरी मुर्गा कटालस मैं बतावा सवने आदमी ना बरकावेला ओने से जल ढार के आई हरे भोले हरे संगर क के आवे ने आके मुर्गा खोसी चापे लगी हैं ए में का लागल बा अब हम नहीं खिनु गइलो ने जी त हम का जाना दीदी जी मन लबलबाइल बजा तनी खा लेवे ना भात बा बनौले बनी भात दी का भात रही थी भात घरे बा हां भातवा बाटे लेकिन कुछ कहे कने हमरो मन करला खूबे ने जान तड़ू हमरा बहिनिया आवेले ना तो उ छाने लेन तो हम बैठ के आराम से खाई हमरा बैठ के खाए में बहुत मजा आवेला हां ये दादा मुंह में पानी आ गइल और बात सुन के जान जाइए ए कन्या तू त खाली गम के सुंघतरू पहले खा के देखा कितना चटक बनल बा हमरा हाथे से ठीक है कहता नहीं जी अब बुढ़िया लगी बोलावे हम चला नहीं जानी हां ठीक बा जा जा निकल जा छोड़वा ले दीदी हां जा ये बताव हो जेकर मन हृदय एकरा में जब मन करता कि ना हम मुर्गा खाई मछली खाई में आए त आदमी खइहन नहीं हमार नैहर में त सबे लोग खइले बा अब भाई हम खाइम काहे नहीं एकदम खाइम कितना भी होवे सस्ता बाटे ये दादा भर सावन तो हमन एक राज बा कहियो दाल तरकारी ना बनाई ये मुर्गा मछली अंडा खोसी लालन के बनाएम अपनों खाइम आ लइकनों के खियाइम मर्दों के खियाइम हैं बताव हो देह नु बन जाई अरे बाबा कपाड़वा सब सरिया गल बड़े
हाँ तो मौगी के तो ओइ दिन कहने कुल सरिया उरिया के काले नु कुल सरिया देखलो ई एगो के कहबो न त एको गो बेघर लगा दियो सर खटे वाला। अरे कुल हम सरिया के रख दे बने सुबह ही बना क के आ कुल धो देल बने बैग में पैक क के हां ई ना समझ के एबरा गाड़ी खुली साजी खानी आ तले तार पता चली कि तार खने नहीं के बनल त दुली लुगे नहीं के धराइल त दुली पैंटे नहीं के धराइल। चुप रहो कनी क बजे गाड़ी खुली क बजे कहता है यहाँ 7:30 बजे शाम के खुली के बेरा देवघर खातिर डायरेक्ट देवघर जे ओकर बाद विंध्याचल आ कहां सगरी घुमाई गाड़ी नालंदा बोधगया रजरप्पा राजगीर सगरी घुमाई होने 10 गो धाम कलकत्ता कालीघाट हो सगरी जाना ले बस की नाथ ना ले जा बासुकीनाथ तारापीठ सगरी। हां कनी सुने बबुआ कनी तो तब तो अरे थोड़ा ही खाना में तब तो 5-6 दिन लाग जेनो कम से कम 10 दिन लागी भैया गोइले तो कहीं का बोल कर हाथ में दाना भुजा दे का ओहो खाना दाना सब गाड़ी में मिली लेकिन कहे का मतलब है कि एक सांझा खातिर अपन रही तो अपन बेर बगर खाना बने में लेट बा तो सुन ना हाथ में खसिया बनवा देले हाँ। चना के हाँ। हाथ में खसिया बनवा देले बनी हाथ में मूंग आ चना फेट के रखल बनी तो फुलाव एक मुट्ठी फुला जल जाए दिया जाए। अब देखो तो तेज तो तू तो हइले हइस हम हाँ। जानत नहीं कि तोरा के हाथ में थोड़े ना केकरा असर जे बोल ने महंगा अपने खाना मिली कितना पैसा झोकी आदमी अब एगो देखो ने के ना तलनु बाप हो बाप हाथना आदमी दिमाग लगावेला कहनी हां कि कब खाना दाना बनाए मन दजिया लसन मेरा रोज दाज कर लगे सन हम ना बने तो हम ना बने ते में पता चली कि 3 बजे ता अभी खाने के सुबह गाते रही त अपन मारत रह जाना धुनु तब का आ बड़का का तो सिलेंडर जाता टाप जाता सब जाता सब कुछ एकदम एक बाना लदा जी होई पर ज्यादा ठीक तो डिक्की बाबू में। एगो ये तो हमरा गांव के अपना नु विचार अच्छा लागल बक चुप खाना रह बनावे मोजी त भाड़ा ना लगी असई घूम के चलाई ना जब दूसरा का खाना बनावे न तू दूसरा का बाप बनिहारी न कर लइका बनिहारी करी बनिहारी हो बाबा भेजाए के बता आ कनी सुना बबुआ रे ओने पैदल जेला पे नु आए आ कद सुन ले बनी नु थी मोला हम दवाई के गोड़ फूट जाई के छाला पड़ जाए तो कुल मिले ला लगावे करे सेतिया में कुछ शिविर लगा रही सन गोड़ दबावे वाला तेल लगावे वाला दवा बीरो सब खाना पीना हां तो गोड़ दबावे लंगर ना चलता। खाली दवाई लेबे वाला कुल भिर जाए हम नु गोड़ दबावे ना गोड़ दबावे तो कुल पुना तो कनिया के मिल जाए अब लो हाँ। सुना आइल बड़ाई तो तू बात बोरा में करे। बिटोर के लेबू ने से पुनवा तब का जाइम तो बढ़िया ले घूमम नु अब के देख परसल के ना परसल तने हमर तबियत खराब हो तो गले एगो बात बताओ अब सो तबियत ना अपन बढ़िया ले तो के तोर दवाई बीरो कुल लेके जाए खलिया गोड़े चले में त माने ते बिटोरबे ते पुनवा आ खलिया गोड़ चले में बिग दी तोर खुनावा तब हाँ। कसक पड़ी चुप रहा आतना भइल बने हम शुक्रवार नु कनी नु जो मौगी के कोई दे पहन छुटो करे चूड़ी त बिंदी त हई हो त ओकर सब छुटे हम लिया दल बने हरियर हरियर चूड़ी मंगौनी ह कहते हरियर चूड़ी पहन हम लेके आइल बनी तरे हरियर लुगा ना पहन के जाई रे गेरुआ कलर के जाई गेरुआ के तो सेरुआ से मंगौले बनी कोई रहे बाजारे अबे माने 600 रुपया देलो नहीं गेरुआ का साड़ी लेके आइल बाबू हमरे एगो सड़िया निमन नहीं खेला त मन कते एगो 200 के अब किन ले सुनो एक ड्रामा अभी कहत तनी हम कि हे लास्ट में ड्रामा करी दे 200 रुपए तब किन ली आ उ का करबे ओकर खोल बनबे ओकर में छीट छीट बुलु बुलु के दे देबे सब निक नहीं के लागत एक अरे तो जयमाल पे जाए के बा हैं जयमाल पे जाए के भौजा अरे तो चुप रहो ज्यादा नती हमरा के तो त बपे नहीं त सिखले बड़ा हमरा के पैसा अरे तार किना गुल बनू एगो माने में कलर गेरुए बानू कैसन को रही तो चली उ बुझाई कि कौन कपड़ा हमें है आगे सस्ता है कैसन निमन खराब बुझाई सब एक समान अमीर गरीब भिखारी कैसन आदमी वो सब एक चल समान ठीक बा कोनो बात नहीं के चल कनी नु जाके आईती क दे बाबू ले अपना 500 रुपया मांग के हाथ में किशमिश आ काजू ले ले जो आई मई हैं? आ कहनिया के चसा मामा अपन त धइले बड़े बढ़िया से टूटल नहीं खेनु ना डिब्बा में कोकदर में ले लेम ना अपन तबे न जाम त देख चलम के हां सुइया पहाड़ चढ़े के बा हां ना त ढारे के बा शंकर जी पर जल तले ढार दे बुरामण पहुंच जे मारम न तीनू रावण बा ना लोग तो ढारा ना जीबे बैजुनाथ पर हां बैजू बाबा पर कुल हम घूमले बानी परसल के घूमले रही तनी मेरी तबीयत खराब होल त का हटम धागा बांधे के बाद शंकर जी के एथी में कुंडी में तले बांध देबू उनका गर्दने में तो चश्मा और तो तोरा लौकी नु चुप रह ना तू मजाक करला माइयो ले अब सुनो एक डरामा अब माने हम मजाक करतनी जल्दी तैयारी कर हम आवतनी बाप दीदी ठीक कहत रहीन कि चटक बाटे बाप रे मन करता औरी मांग ले हम सोचने कि अतने में पेट भरे लेकिन अतना दीदी जी निमने बनेले बड़ी कि अतना में पेट ना भरे का जाने केने बाइसन केने का करतिया कनेवा
अरे लिया कुल कपड़ा उपड़ा चला बेगिया निकाला कने वो कहाँ भी यही घरवा में दादा नहीं खेलो कर का खोखत वो घरवा में हम तो समझ कोई संदो करवा ही नहीं हम अरे खटिया खोल ई गाओ अरे है निकालू ई का भइल बरे है निकाल रहे खाते के नीचे क्या करते ही सब उठाई मम्मी जी आई हो रे मैया हमर सोवत तहरा के निकलै बरे तहरा के धांगा तनी कैसे हम आई कहां ले मछरी रे कहां ले मछरी ले ले आई कर खाते के नीचे लुका के खाता दादी तर पता ना देवघर जाके बरे आय मम्मी जी सब लोग गाड़ी पे बैठे लगल या के भकुरी के माई कले तो आवा लेके सामान सब चलल जाओ आई खाए लगल मछली लट चोत रे तारा मम्मी जी बर्दाश्त ना भूला इतना सुगर बनाइए दे रही दीदी जी अरे वो तो खेलवाड़िया भी क्यों देवी देवता ना मैंने बुझाइबे ना कला कौना यही पे गाड़ी देव नो तो कही तो हमरा के गाड़ी देते कुल चीज में खा ले आ टेकन में तो मांग के खइले ओकरा ले हां मम्मी जी जाई रहो सब बन जाता हम नहीं किनु जाता हमने के जात हमने के कुछ ओनिया होई तो कुछ होई तो हो हां घिर नहीं भइल बड़ू घिर नहीं है से काहे से कहले रे काहे पहले बताओ तोरा ढेर मछली खाए के आ पिए के मन भइल बा तो रोवो तो हमरा के छुए देनी मम्मी जी रौरा काहे छुअत नहीं अब के जाई कहां बा सुधीरवा रे कहां बा का जाने सुधीरवा रे ए नती घर में कोहबर में लुकाई रहा तर माई देखा केवन कर मना कर देली देव घर में जतला देखा आवा आवा तनी घरवा में निकला न तिनकर भरवा न तोहरे पे उतर जाई जान दड़ ना दम घर में डाहे वाला हो बड़ो हैं नस करते आ बड़ो हाय देख रे कच्चा भतई जेबे देव घर हो माई लो अरे हट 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 थोड़े मर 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 बच्ची को चले है ना के कर सिखा रे है ना ओ दीदी जी हमरा के देली कौन दीदी जी ओ चिदोरन बोते थे चिदोरन बदले तो तू चिदार देलु है करा के देखी ना कितना सुंदर लागत है ना वहां पे पका दे रसावा मारम तो रसावा तोर बिगाड़ देबे मेरा दासावा है ना हम नते मर लतियाइले भी न उठी भइले भी देखा तो खिलौड़ी कैसे भागा चलती है आप का आप जय बा कुल तो चढ़ा भर उतार देलो हां खा देले जुटा हां मार चप्पल उठा के मार अरे बाप रे अरे माई एहू से तो इज्जत बढ़ जाई नया चप्पल बा करा खाली पुरान चप्पल सही करे के कर सिखला रे के कर सिखले है 50 ग्राम का हाथ में बड़ा के कर सिखले बोल के कर सिखले है बोलिए ओकरा के मांगे खाए बे कैसे भैया सावन में बनावे गए हम बनानी नहीं के वो दीदी अपने घरे पर नहीं ले लिया तो करा के करे पैसे तो हमारे बारे में कह रही ला ये बार सांझी का गाड़ी भी जाए के कावना हम मुंह लेके जाई कहे के हमर मेहरा रूम मुर्गा खा ले लिए मछली हम ना जाई में है ना का कहम रे जाके का कहम है ना सुन है ना कोई दिन तबीयत खराब बा का कहम ते बोलते चल के कहबे बाबू की जाके तबीयत खराब है पगड़ी बा चलते पगड़ी बांध के सामान में तोरा जाए साड़ी खोल दे साड़ी खोल हम ना खाइम फेंक देता नहीं साड़ी खोल ते खोल चल बांध ते इज्जत समाज में एक जूता पीटी में चाहे 20 जूता इज्जत कतरा खराब होई कम बेसी खराब होई तोरा खुद जाके जाके जो मार के मुआ घालम चल जाके तोरा समाज में खलवाड़े आ गिर अभी फिर अभी ड्रामा ना चले दिया चल जाके तोरा कहे के बा मुआ दे अभी तोरा पते नहीं के केकरा पाले भाई सब जा जब जानते नहीं जाए नती अब हम का करी हम आदमी होई हम अब का करी बोल ना कैसे मुंह दिखाई ओकर माई ले कथि कपड़ा पे बैग लेके कुल गाड़ी पे बैठे लगल सन ना है साला 2.5 किलो खसिया बूटे ही तोरा तमाग अब जा हम का कही अब तू जा कह दियो अब कुछ कही के हमारी इज्जत बात तनिको गांव में हम जाई तो हम ना जाई जो ते ना जेबे तो हमने के जाना बहुत तरह ने गोबर का ध्यान दे घरे का करत रे पतो लेके अगर आई घूमत जाई